સુરત શહેરના બમરોલી વિસ્તારમાં સત્તર નવેમ્બરના રોજ જનસેવા નામની મલ્ટી સ્પેશિયાલિસ્ટ હોસ્પિટલનું ઉદ્ઘાટન કરવામાં આવ્યું હતું જેને આમંત્રણ પત્રિકામાં સુરત મનપા કમિશનર પોલીસ કમિશનરના નામ અતિથિ વિશેષ તરીકે લખવામાં આવ્યા હતા હોસ્પિટલ શરૂ થયાના ચોવીસ કલાકમાં એટલે કે બીજા દિવસે સોમવારે ફાયર વિભાગ દ્વારા હોસ્પિટલને સીલ મારી દેવામાં આવી છે મળતી માહિતી પ્રમાણે સત્તર નવેમ્બરના રોજ શરૂ કરવામાં આવેલી હોસ્પિટલના ઉદઘાટનની આમંત્રણ પત્રિકામાં નિમંત્રણ તરીકે ડોક્ટર સજ્જન કુમાર મીરા એમડી ડોક્ટર કુમાર ગોયલ એમએસ ઉપરાંત ડોક્ટર બી આર શુક્લા ડોક્ટર જીપી મિશ્રા અને ડોક્ટર આર કે દુબે ત્રણેય બી ઈ એમ નું નામ લખ્યું હતું તેમજ અતિથિમાં સુરત મહાનગરપાલિકા કમિશનર શાલિની અગરવાલ સુરત પોલીસ અનુપમ અનુપમસિંહ ગહલોત અને ક્રાઇમ બ્રાન્ચ જોઈન્ટ પોલીસ કમિશનર રાઘવેન્દ્ર વત્સવનું નામ જાણ બહાર લખી નાખવામાં આવ્યું હતું રવિવારે હોસ્પિટલનું ઉદ્ઘાટન કરતાં ફાયર વિભાગની ટીમને ધ્યાનમાં આવતા ફાયર વિભાગ દ્વારા કાર્યવાહી કરવામાં આવી હોસ્પિટલ એક ખંડેય થિયેટરમાં ઉભું કરવામાં આવ્યું હતું કોઈ ફાયરના સાધનો હતા નહીં ફાયર સિસ્ટમ પણ બંધ હાલતમાં હતી જિલ્લા અધિકારીને પણ લેખિતમાં હોસ્પિટલ શરૂ કરવા અંગેની કોઈ જાણ કરવામાં આવી નહોતી ઓનલાઈન પર કોઈ રજીસ્ટ્રેશન કરવામાં આવ્યું નહોતું હાલ સીલ મારવામાં આવ્યું છે એક ટીમ દ્વારા ચેકિંગ હાથ ધરવામાં આવશે અને નિયમ પ્રમાણે નહીં હોય તો ફરિયાદ પણ થઈ શકે છે

गुजरात मेडिकल प्रैक्टिस एक्ट के तहत में पांडेसरा पुलिस स्टेशन में ही एफ़ हुई थी और ये फर्जी डॉक्टर है इसकी डिग्री जो है वो फर्जी थी और दूसरा एक पांडेसरा पुलिस स्टेशन में ही राजा राम केशव प्रसाद दुबे ये भी खुद को बी डॉक्टर बताता है इसके खिलाफ भी गुजरात मेडिकल प्रैक्टिस एक्ट के तहत में एफ़ दर्ज हुई थी तो इसमें से जो पांच डॉक्टर का नाम लिखा हुआ है उसमें से दो ये डॉक्टर हैं जो जिनकी डिग्री जो फेक थी दूसरे डॉक्टर जिनका नाम लिखा हुआ है गंगा प्रसाद बेकुंड प्रसाद मिश्रा ये खुद को बीएमएस बताता है इसके खिलाफ़ में नवसारी वास्ता पुलिस स्टेशन में सूरत रूरल के मऊआ पुलिस स्टेशन में और पांडेसरा पुलिस स्टेशन में प्रोहिबिशन के गुना दर्ज हैं तीन एफ इसके खिलाफ हैं इसकी डिग्री वेरीफाई होना अभी बाकी है और दो डॉक्टर के नाम और लिखे हुए थे सज्जन कुमार मीणा ये एमडी डी फिजिशियन है और प्रत्युष कुमार गोयल ये एमएस ऑर्थोपेडिक हैं तो अभी आरोग्य की टीम है वो मौके के ऊपर है और ये सारे डॉक्टर और ये पुलिस स्टेशन में इनकी डिग्री है वो वेरीफाई की जा रही है और अगर कुछ ऐसा आएगा कि फेक डिग्री ऐसा है तो गुना दाखिल करके आगे की कार्यवाही की जा तो तो रही है, है? है हाँ एक प्रमेद प्रमोद कुमार शिव बहादुर तिवारी करके है और ये रिटायर्ड पी एस आई खुद को बता रहा है इसके भी हम कि कहाँ से रिटायर हुआ था कब हुआ था कहाँ नौकरी की ये सब चेक कर रहे हैं और ये प्रमोद कुमार का बेटा है धवल प्रमोद कुमार तिवारी ये फार्मासिस्ट है और इसकी डिग्री है वो आरोग्य वालों ने प्राइमा फेसी ओरिजिनल बताई है स्टिल वो लोग इसको चेक कर रहे हैं और इसने नीचे फार्मेसी की दुकान की हुई है सब तो कुछ पुलिस अधिकारियों के आमंत्रण पत्रिका में नाम लिखे गए हाँ उसके उसके बारे में मैं वही कमेंट देंगे और आमंत्रण पत्रिका में नाम लिखवा देना कई बार बिना पूछे भी ये लोग लिखवा देते हैं इस तरीके का है तो एक बार तपास कर रहे हैं और इसमें से दो लोग तो ऑलरेडी जिनकी डिग्री फेक है और उन पर ऑलरेडी गुना दर्ज हो चुका है बाकी के जो लोग हैं उनकी डिग्रियों की जाँच हो रही है अगर आरोग्य विभाग उनकी डिग्रियाँ फर्जी पाता है और उसके ले लिए रिपोर्ट देता है तो एफ दर्ज करके आगे की कार्रवाई की जाएगी